सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर आज के रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी। भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह से जुड़ल बहुत बड़ खबर रउआ लोग के बीच हम पेश करे जा रहल बानी। जी हाँ, रउआ लोग के पता होगे कि चाहिए कि उनकर धड़कन फिल्म जौन की धड़कन फिल्म के बारे में पिछला न्यूज में हमनी के चर्चा भी कैले रहनी सर, लेकिन रउआ लोग के बता दी कि उनकर धड़कन फिल्म के ट्रेलर डेट आउट हो गई बा रिलीज के। जी हाँ, ट्रेलर कहिया आवता रउआ लोग के आज हम ए न्यूज के माध्यम से एक खबर के माध्यम से रउआ लोग के सवेरे सवेरे हम बतावे जा रहल बानी। रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के ई जौन फिल्म बा धड़कन रउआ लोग फर्स्ट लुक रिलीज भइल रहे। रउआ देखनी लो कि कैसन एक्शन किंग में पवन सिंह कुछ नया लुक में नजर आ रहल बारन, कुछ अलग पहिरावा, कुछ अलग ड्रेस, कुछ अलग तरीका से में नजर आ रहल बारन। साथे साथे हीरोइन भी चेंज बारी, नेहा श्री का कुछ नया धमाका करे जा रहल बारन। अब तक ट्रेलर रिलीज हो जाई तब पता चली कि पवन सिंह ए फिल्म में कुछ नया करे के का प्रयास कैले बारन। तो लोग के बता दी कि ई फिल्म रिलीज होके जा रहल बाटे ईद पर, यानी 23 तारीख के ईद बा, ओकरा 10 दिन पहले यानी 13 से 15 के बीच में उनकर फिल्म के ट्रेलर रिलीज हो जाई। जी हाँ, 13 तारीख से यही 13 जून से लेके 15 जून के बीच में ट्रेलर उनकर मार्केट में आ जाई, जौना के देख के रउआ लोग फिल्म के कहानी के अंदाजा लगा सकें कि फिल्म के कहानी में का कहानी बा, कैसन दम बा, कैसन ओमे एक्शन कैले बा। लेकिन देखे से तो पोस्टरे देख के वो लोग समझ गए कि फिल्म में का नया कुछ करे के कोशिश कैले बने पवन सिंह। तो ई चीज़ हमनी के देखे के मिली कब, जब ट्रेलर आज 13 तारीख से 15 तारीख के संभवतः बीच में आवे वाला बाटे। यही 2 दिन के अंदर में कभी भी आ सकता है, यानी 13 से 15 के बीच में। तो हमनी के इंतजार करें सर, वो लोग भी इंतजार करी। और छपरा जिला भोजपुरी के अभी तक सब्सक्राइब नहीं किए तो लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन यानी घंटी वाला बटन बगल में दबावल मत।